झुके ल कहिबे त घुलन जाथे। तो लेकिन फिर भी ललकारे के काम वो करे भी हे। वास्तविकता हे, जनता के जेन सोच हे, ओकर जेन गीत हे, ओकर रचना हे, तेन हमेशा जीवित रही। जेमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब कर ले हे, तेमन के बहुत बहुत धन्यवाद। और जेमन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हा, सब्सक्राइब कर लेवा, काबर हमर अपडेट तुमन ला एकर जरिए बहुत जल्दी जल्दी मिलत रही। अउ झुके ल कहिबे त घुलन जाथे। तइसना हो गे हमर छत्तीसगढ़िया मन ह। तो लेकिन फिर भी ललकारे के काम वो करे भी हे। साथ ही प्रेम के भी गीत गाए हे, और प्रेम के गीत में हमर बकरी के तुम नार, बरोबर मन झूरे। तो उपमा भी वो दे हे तो बकरी के तुमा से, तुमा के नार से। फागुन के गीत भी बहुत गाए हे, तो बहुत अकन गीत हे जेन ह श्रृंगार रस के भी हे, तो संघर्ष के भी हे। एक ये छत्तीसगढ़ के जेन जनजीवन हे, तेकर ऊपर वो गीत हे, तो निश्चित रूप से हर परिस्थिति के गीत आदरणीय मस्तुरिया जी के, और ओकर सेती बहुत सही टाइटल दे हे कि जन कवि, सही जन कवि रहिस हे, कोई कल्पना लोक के कवि नो हे, कोई सपना देखे के काम नहीं करत हे, जेन वास्तविकता हे, जनता के जेन सोच हे, तेने गीत लिखे हे। तो निश्चित रूप से मस्तुरिया जी से हमन मन के कई बार मुलाकात होए, कई बार तो कांग्रेस भवन आ जाए, वहाँ हमन मन के चर्चा हो जाए, कभी एक बार बार नयापारा के रेस्ट हाउस में मिल गए, वहीं बैठे अपन कविता वगैरह लिखत रहिस हे। तो अनेक बार ओकर से मुलाकात भी हो जात रहिस हे। तो एक बढ़िया इंसान हमर बीच में नहीं है, लेकिन ओकर जेन गीत है, ओकर रचना है, तेन हमेशा जीवित रही। और जेन अभी तुमन ह यात्रा निकालत हो, ओकर बर हमर शुभकामना कि छत्तीसगढ़िया अस्मिता बर ये यात्रा है, भाषा के उन्नयन बर ये यात्रा है, छत्तीसगढ़ के संस्कृति बर ये यात्रा है। तो यात्रा बर हमर शुभकामना, और निश्चित रूप से एक आध दिन हमू मन वो संग में रहिबो। काबर कइसे है ना कि कर्जा ला छूटे लगही, और साहित्यकार के दमांद हन जी, तो कर्जा ला छूटे लगही। तो जेन दिन भी कार्यक्रम होही, जब कार्यक्रम होही, बता दो, अगाहू ले एक आध दिन के यात्रा हमू मन संग। हमन भाई भले लिखे ल नहीं आए, गाए ल नहीं आए, नाचे कूदे ल नहीं आए, देखे ल तो आथे। अच्छा दर्शक होना भी एक महत्वपूर्ण काम है, है ना? तो हमन बचपना से तीजन बाई से लेके सब एकर मन के सब कार्यक्रम मन हमन देखे देखे हन। तो रात रात भर जाग के, अब रात के नहीं जगे हो जाए भाई, है ना? अब 10 बजे आराम करो, है ना? पहली बरोबर नहीं, पहले रात के 1 बजे बला लेबे। अभी कहे तो ते भाषण दे से 1 बजे आ गई सकी है, अभी धोखा मत बला लो 1 बजे रात के, तो अब वो नहीं सुधरा है। अब तो 10 बजे घर खुसर जा, बिहनिया फिर तैयार हो, फिर काम में लग जा। तो बहुत बढ़िया, खासकर भाई वैभव ला, जेन कल मोर फोन करिस कि आना है, हालांकि मोर 3 बजे बुलाए रहिस हे, लेकिन आए 5 बजे, थोड़ा सा विलंब होइस स्वास्थ्य के कारण से। लेकिन लक्ष्मण मस्तुरिया के नाम से कार्यक्रम है, तो जेकर कविता सुने बर हजारों की भीड़ हो जाए, तो निश्चित रूप से ओकर प्रभाव आज भी है। यदि ओकर गीत, कोनो ओकर कैसेट, ओकर कहूँ बजत रही, तो आदमी रास्ता चलत रुक जाथे, सुन के जाही। तो ओकर आवाज में अतेक कशिश, ओकर आवाज में अतेक आकर्षण, तो निश्चित रूप से वो व्यक्ति ऊपर में तुमन सुरता भी करे कि ओकर नाम से एक चौक चौराहा के नाम भी करे ना, और दूसरा नवा राजधानी में दूसरा ओकर नाम से पुरस्कार के भी घोषणा, तो कम से कम थोक बहुत कर्जा छूटे काम ल करे हो। आगे तुम सब लोग जे रास्ता निकाले हो, जेन चलना है, पदयात्रा करना है, जेन सब सियान मन ला भी सुरता करना है, और ओकर बताए जेन अच्छा रास्ता है, ते लेके हमन ला चलना है। तो बहुत बढ़िया आयोजन और आगे बर भी शुभकामना और पूरा समर्थन साथ आप मन ल मिलही। ये बात ल कहते हुए अपन वाणी ल विराम देता हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जेमन सीजी बॉक्स चैनल सब्सक्राइब कर ले हैं, तेमन के बहुत बहुत धन्यवाद। और जेमन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हा, सब्सक्राइब कर लेवा, काबर हमर अपडेट तुमन ला एकर जरिए बहुत जल्दी जल्दी मिलत रही।